बिजु पटनायक एयरपोर्ट कलिंग एयरलाइन बा डाकोटा जीव गाड़ी आगे पार्किंग अच्छी छाड़ चल एसी चलेगी केते जाम इवनिंग रे केते जाम आ दिन मान अच्छी आम गाडर बो बो पाम काई तो कौनटा 2 मिनट अधिक पार्किंग बस स्टैंड वाले बस स्टैंड गाड़ी फाड़ी आसतो आम गाड़ी में पैसेंजर मिलले तो छाड़ देले से नहीं तो पचाड़ था देखी हाँ कहली नहीं कौन कहला अरे कहली सेम पाखे ही ना लगे Dakota से आउ गोटे लोक फोन कर एसी चलुनी सारा फैन मोड एसी बाला चल